किया जीव मुगता बंधन काटी, किया जीव मुगता सारी विपत निवारी रे, जाऊं बारा साहेब ने बलियारी। आ बाणी सुणीने प्रेम सुख उपज्यो, दुर्मत गई रे हमारी। आ बाणी सुणीने प्रेम सुख उपज्यो, दुर्मत गई रे हमारी। भरम करम रा संशय मेट्या, भरम करम रा संशय मेट्या, दया रा पाट उघाड़ी रे, जाऊं बारा साहेब ने बलियारी रे। माया बिरम का भेद समझाया, सोवंग लिया रे बिचारी। आद पुरुष घटी अंदर देखा, आद पुरुष घटी अंदर देखा, दायन डोर बिडारी रे, जाऊं बारा साहेब ने बलियारी। आ दया करी मारा सतगुरु दाता, अब के लिया रे बिचारी। दया करी मारा सतगुरु दाता, अब के लिया रे दुबारी। भवसागर सूं डूबती तार्या, भवसागर सूं डूबती तार्या, ऐसा परी उपकारी रे वीरा मारा बंधन काटी किया जीव मुक्ता, बंधन काटी किया जीव मुक्ता, सारी विपत निवारी रे, जाऊं मारा साहेब ने बलियारी। चरण कमल पर मेलूं शीश उतारी। आ गुरु दादू सा रे चरण कमल पर मेलूं शीश उतारी। और ले क्या आग मेलूं, और ले क्या आग मेलूं, सुंदर भेंट तुम्हारी रे, जाऊं म्हारा सतगुरु ने बलिहारी। बंधन काटी किया जीव मुक्ता, बंधन काटी किया जीव मुक्ता, सारी विपत निवारी, जाऊं म्हारा सायब ने बलिहारी। हाँ। सतगुरु भगवान की जय हो। स्वर्गवासी आत्मा की जय हो। सुंदरदास जी महाराज के, बंधन काट किया जीव मुक्ता, सारी विपता निवारी रे, अब जाऊं साहिब ने बलिहारी। अरे! अति मेहरबानी करी के बंधन केवे, थारा म्हारा कोई बंधन है। म्हारो जवाई है, म्हारो बेटो है, म्हारो पोतो है, मैं जाति को हूँ, मैं गांव को हूँ, ऐसा बंधन है। 27 बंधन बतावे महापुरुष। ई वास्ते ई बंधन और तो कई माँ बाप के छोटा मोटा बेटा बेटी वे जद के, दोई ने तो उलझा दिया और दोई ने और उलझा दिया, न्याल हो जाऊं भाई। तो ई संसार तो उलझाबा वाळा ही है, बाकी सुलझाबा वाळा तो के महापुरुष है। बंधन काट किया जीव मुक्ता, सारी विपत निवारी रे, अब जाऊं सतगुरु ने बलिहारी। कोई लिखमीदास जी महाराज कोई दो भक्तां जो मिलवा जावा, बड़ा ज्ञानी है के अच्छो। तो लिखमीदास जी महाराज कन मिलवा जावे तो रस्ता के मायने कोई सुओ पाळियोड़ो कोई, वो मतलब इको पिंजरो रस्ता के ऊपर ने जर वो सारो को निकला जर कियो, सी जाओ भाई? सुओ पूछे, सी जाओ? के मैं लिखमीदास जी संतों मिलां। के यार एक काम करजो नी, मैं ई बंधन मूं छूटबा की कोई उपाय पूछ राजी महाराज ने। के पूछां भाई सुआ। तो महाराज जार बातां चीतां करी, महाराज बातां करी। महाराज जका बा कई काना की रोप करियोड़ी जो कदी जिंदगी में काना की रोप, काना नी चुभियोड़ो जिन ध्यान कोनी वे। तो काना की रोप ही जिन अठीने उपाड़े बठीन चुभे सीधा सीधा जिन। क्यों काई ज्ञान पूछां, इन खुद ने लखण कोनी। के ए काना जका ने उपाड़े फेर अठीन चुभे, जर तो बायड़ो ही उड़े है। बे काना की कदी रोप देखियोड़ा। इयां कर आपका क्यों महाराज मन ज्ञान लेको ये आप तो चालां। जब वो एक जणो क्यों रे भाई सवाली बात तो पूछ लिया। जर क्यों जी महाराज एक रस्ता के मायने पिंजरा में सुओ बैठो, वो पूछ्यो कि रे भाई लिखमीदास जी महाराज कन जाओ तो मैं पिंजरा के मायनो छुटकारो कियां वे जकी उपाय बता दीजियो। आ बात महाराज ने पूछते ही को अटैक आयो जिन महाराज तो बठे क्यारा में मरगा। जर क्यों भागो अठूं, महाराज मरगा सुआ को नाम लेणो। बठूं रवाना होया, अर बी सुआ की बराबर आया, सुओ क्यों रे काई रे पूछ्यो की? बे भागता भागता क्यों रे मैं तो पूछ्यो ठीक है। क्यों काई कियो? क्यों महाराज के तो अटैक आयगो। क्यों वाह वाह जाओ मैं समझ गो। बा घर मालिकणी चुगो लेर आई, सुआ ने चुगो चुगावे, वो सुओ बठे पांखड़ा ढेर देवे और आंखें तिर्रा देवे। मन में दुख पाई रे भगवान, म्हारो सुओ मरगो, तो बा पकड़ पांखड़ो और बारे फेंके तो वो आपके समाज के भेळा पक्षी में जावे। तो ऐसा महापुरुषां की एक सेन है, ज्ञान वज्र एक सेकंड में होया करे, भले सांगरा समझाओ ज्ञान नहीं। बोलो शंकर भोलेनाथ की जय हो।